झारी गावे गावे होखत पूजा के तैयारी। बहर बसल बाड़ पिया रंग झारी गावे गावे होखत पूजा के तैयारी। तू ही बोला नौ कन्या के पूजन के करवाई। तू बाटा परदेश बलम घर मूर्ति के बैठाई हो रामा मूर्ति के बैठाई बलम जी मूर्ति के बैठाई। मूर्ति के बैठाई मूर्ति के बैठाई। सुना संदीप पिया सुना इंद्रमणि रहिया निहार तनी नेहा घरी घरी। सुना संदीप पिया सुना इंद्रमणि रहिया निहार तनी नेहा घरी घरी। तोहरे बिना मैया जी के चुनरी